जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने? त संगवारी हो, तुमन तो जानतेच हो, मोला बचपन से ही क्राफ्टिंग करना बहुत पसंद हे। अउ इही जुनून के चलते मैं 7 दिन तक कान्हा जी बर नवा नवा डीआईवाई बनावत रहेंव। अउ 7 दिन के मेहनत के बाद आखिर म हमर कान्हा जी के मिनी विलेज हाउस बन के तैयार हे। त चलो, मैं आप मन ला ये मिनी विलेज हाउस के एक छोटे से टूर कराथंव। त चलो शुरू करथन। अउ आज मैं आप मन ला सबसे पहिली कान्हा जी के श्रृंगार ला दिखाहूँ, जो कि मोर बर बहुत स्पेशल हे। त संगवारी हो, कान्हा जी के गला म देखव, ये हमर छत्तीसगढ़ी रुपया माला हरे, अउ संग म एक ठन अउ माला पहिनाए हंव, जेकर नाम मोला एग्जैक्ट पता नइ हे। अगर तुमन ला मालूम होही त कमेंट करके जरूर बतावव। अउ हाथ म पहिनाए हंव कड़ा। अब कान्हा जी के मुकुट ला देखव, ये मुकुट ला मैं अपन हाथ से बनाए हवं, जेन म मैं कलगी अउ मोर पंख लगाए हंव। आखिर मोर पंख बिना कान्हा जी अधूरा लगथे ना। अब चलो कान्हा जी के छोटकुन घर ला देखथन। त संगवारी हो, सबसे पहिली नजर जाथे ये फ्लोर म बने रंगोली म, अउ ये रंगोली घर के लुक म चार चांद लगा देथे। अउ दीवार म लगे ये दोनों फोटो फ्रेम ला देखत हव, ये फोटो फ्रेम ला मैं खुद कार्डबोर्ड से बनाए हंव। अउ सच कहंव त ये पूरा घर कार्डबोर्ड से बने हे। अउ अब ये डिजाइन ला देखव, पुराना गांव के घर मन ह बांस के सहारा ले बने होथे, त मैं घलो अपन ये मिनी विलेज ला गांव वाले लुक दे के कोशिश करे हवं। अउ एला थोड़ा से हरा भरा दिखाए बर मैं एमा आर्टिफिशियल प्लांट घलो लगाए हवं। अब जरा ऊपर की तरफ देखो, ये झोपड़ी वाला लुक मोला पर्सनली बहुत पसंद हे। गांव के झोपड़ी वाला फील दे बर मैं एमा कूलर म लगाए जाने वाले खस के उपयोग करे हवं। संगवारी हो, आप मन ला यकीन नइ होही, ये झोपड़ी ला मैं जो नकली बांस के सहारा दे हवं, वो असल म न्यूज़पेपर के बने हवय। अरे हाँ संगवारी हो, मैं तो आप मन ला एक चीज दिखाए बर भुलाइच गे रहेंव। अलमारी ला देखे से पहिली ये देखव हमर डीआईवाई माखन हांडी वाले मोमबत्ती। ये मोमबत्ती ला मैं कान्हा जी के माखन वाले हांडी से इंस्पायर होके बनाए हवं। मोर कोशिश ये रहिस कि एला पहिली नजर म देख के ही माखन हांडी लगना चाहिए, जो पूरा माखन से भराए रहय। अउ सच कहंव त ये मोर सोच से भी ज्यादा सुंदर बन गे। आप मन ला कइसे लगिस, कमेंट म जरूर बताहू। त संगवारी हो, अब चलो कान्हा जी के अलमारी ला देखथन। ये वीडियो म जो चीज अभी मैं आप मन ला दिखात हंव, वो सब ला मैं खुद अपन हाथ से बनाए हवं। ये अलमारी ला घलो। अउ सच कहंव त मैं ये अलमारी ला कान्हा जी के सामान ला रखे बर बनाए हंव, काबर कि कान्हा जी के सामान एती तेती पड़े रहत रहिस, त मोला बिल्कुल अच्छा नइ लगत रहिस। तब मैं सोचेंव क्यों ना मैं कान्हा जी बर अलमारी बनावंव। अउ ये अलमारी पूरा ऊपर से नीचे तक कचाकच भर गे हवय, लगथे मोला दूसरा अलमारी बनाना पड़ही। ये अलमारी म कान्हा जी के आसन अउ सबो कपड़ा मन ह भराए हवय। कान्हा जी के ये नीला वाला ड्रेस के मैचिंग मुकुट घलो हवय, जेला मैं खुद अपन हाथ से बनाए हवं। ये मुकुट ला बनाए मोला बहुत दिन हो चुके हे। ये मुकुट के पूरा ट्यूटोरियल मोर चैनल म पोस्ट करे हवं। अगर आप मन घलो अइसने मुकुट बनाना चाहत हव, त मोर चैनल म जाके एक बार ट्यूटोरियल जरूर देख लूहू। संगवारी हो, कुछ दिन पहिली मोर कान्हा जी के पास एक भी ड्रेस नइ रहिस हे, लेकिन आज देखो, मोर कान्हा जी के पास ड्रेस ही ड्रेस हे, जेमा से ये दोनों ड्रेस ला मैं अभी-अभी सिलवाए हवं। अउ इमन ला कान्हा जी एक भी बार नइ पहिने हे। सोचत हंव रक्षाबंधन म पहिनाहूं। तुमन बतावव, ये दोनों में से कोन से ड्रेस ला पहिनावंव? अब देखथन कान्हा जी के ज्वेलरी कलेक्शन। त सबसे पहिली देखव कान्हा जी के ये सुंदर से हार, जो कि कान्हा जी म बहुत जचथे। अउ साथ म मोर पंख मुकुट, बांसुरी, अउ साथ म एक ठन अउ माला, अउ एक ठन अउ बांसुरी। ये दोनों बांसुरी ला मैं खुद बनाए हवं। आप मन जल्दी से बताओ कि आप मन ला ये दोनों बांसुरी में से कोन से बांसुरी ज्यादा पसंद आइस। अरे हाँ, मैं तो भूलिच गे रहेंव, कान्हा जी के पास एक भी बांसुरी नइ रखे हंव। अउ आप मन तो जानतेच हव, कान्हा जी बांसुरी अउ मोर पंख के बिना कतना अधूरा हे। अउ आखिर म देखव कान्हा जी के चांदी के कड़ा। अउ अब आथन हमर मिनी विलेज के सबसे खास जगह म, कान्हा जी के सिंहासन। ये सिंहासन ला मैं कार्डबोर्ड अउ गद्दा से बनाए हवं। बाहर ले देखे म भले सुंदर अउ रॉयल लगत हे, फेर एमा मोर खास ध्यान रहिस हे। कान्हा जी ला थोड़ा से भी अनकंफर्टेबल फील नइ होना चाहिए, एखर सेती मैं एमा गद्दा लगाए हवं। अउ एला सुंदर दिखाए बर एकर पूरा बॉर्डर म लेस घलो लगाए हवं। अउ आखिर म देखव कान्हा जी के पंखा। त संगवारी हो, ये रहिस मोर मिनी विलेज हाउस। अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ कमेंट जरूर करहू। अउ बतावा कि ये मिनी विलेज म मोला अगला चीज का जोड़ना चाहिए। तब मिलथन नेक्स्ट वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।